पूरा देश के लोग देखी हमने के देवरिया के नाम भाट पर आने के नाम पूरा विश्व में गुजरता। बस आपके क्षेत्र के कोनो भी बेटी लड़का अगर कोनो भी कार्य में कोनो कार्य क्षेत्र में बढ़ता तो आप लोग के बिल्कुल सपोर्ट करे के बाद जैसे हमरा के सपोर्ट करले बानी। हमारा शो में चाहे हमार घर होके एंटरटेनमेंट अंकेश एंटरटेनमेंट खोखा भैया के चैनल बा तमाम भैया लोग के चैनल बा। काल के तो मिल गइल ना मटेरियल मिल गइल बा बढ़िया मसाला बा सोनू भैया आई कार्यक्रम सुपर हिट बा। ठीक बा सुपर हिट बा अपलोड हो गइल बना वायरल हो गई। लिखाई शिल्पी राजमंच पर से टूटते हुए देखिए कैसे गिर रही हैं लेकिन हमारा कुछ ना भइला इ रउआ लोग के प्यार बा। एगो भक्त माई के दरबार में गइल बड़े कहत कैसे कि आपन दे तो तू सारा हार धोला या शुभ्र वस्त्र वृदा कि या बिड़ा मंडित करा पद्मासना कि ओम जगत मंगला काली भद्र काली कपालिनी हो दुर्गा क्षमा बधात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। सब लोग हमरा से बड़े बाजे भी लोग गावे आई बटे भैया कितना लोग के नाम ना बोलली हो। एगो हमार छोट भाई बा गोलू इहो बड़ा अच्छा डांस करेला। सुनील भैया बानी कॉमेडी के दुनिया में हम कहने नो एगो चैनल बनाई सब लोग प्यार दे जेकरा लगे टैलेंट रहेला रउआ खाली यूट्यूब पे छोड़ी रउआ के परख ली लोग देखा तनी कितना भर भर के प्यार मिलता। पैसा रुपया दूसर चीज बा लेकिन इतना मान सम्मान मिलल बहुत मुश्किल बा। जे बड़ा मेहनत करेला वो करे मिलेला बिना मेहनत के कुछ ना होला। आप किसी भी मंच पे जाते हैं तो रोने लगते हैं। क्यों रोते हैं? आप हंसिए इसको एकदम मजबूत कीजिए। कभी भी नहीं रोना चाहिए। रोवब तो लोग और कमजोर समझी आ हंसब तो लोग कई की बात एकरा तो कोनो फर्क नहीं पड़त काहे के बोले के। कभी भी नहीं रोना चाहिए किसी भी सिचुएशन में नहीं रोना चाहिए। एक बात माइक के बात में अगर कहते कैसे कि जो ना आज से पियो ना डोले रे जिया जिया कि ताहिर बनबना
कि मैया मोरे अदली हली बसड़वा कि ताहिर बनवा रउआ ना रहती तो इतना सुंदर हम थोड़े गाइला कितना बढ़िया माइक बना दे भैया कि जाना बोले आहो मैया अरे जाना बोले आहो मैया सीतियों ना डोले रे ताहि बनवाला कि मैया मोरे ली होली इतना तो साउंड है नहीं कि गट गट जितना बोला जानते हैं कि माथे पर मुकुटावा शोभे आधे कहने कुंडलवा आधे तेरिया धनुषिया शोभे तालाबा सर के बहनी बनावल रहे ओ बेरा हम बहुत इनाम पावत रहनी और एहू बेरा जीवन ई प्यार मिलत रहे आपके आशीर्वाद बनल रहे और ऐसन कलाकार हर एगो गायिका के मिले आपके जैसन जे अच्छा गाना गावे अच्छा राह दिखावे हई भाभी की तरफ से आप तो पूरा महफिल के जाने वाली अगर रउआ ना रहती तो बाबू ना होते आ बाबू ना होते तो हम ना होते आ हई लोग ना हो बस सही प्यार बनल हो कैसे माथे पर मुकुटावा लगभग 2012-13 चलत हुई स्टेशन के पास मूर्ति जी रखा हर साल रखा ली तो बेरा राकेश तिवारी भी आइल वो बेरा हम गावे में रहनी स्कूल में गावत हो कब तो हमारो मन करत रहे कि हम बड़ कलाकार रहती तो गलती न गावे लेकिन आज वो दिन वो मेहनत सवारत हो गई। आप लोग यही भाट रानी में हमरा के बोलेंगे पूरा दुनिया गा के का करी जब अपना घर में गा के ना सुने अपना घर के लोग खुश ना हो
सब बेकार बा। आज हमार मेहनत सफल होता और बहुत सारा काम बाड़ी सब बहुत ज्यादा आने के व्यस्तता रहेला। अब हम काल के रात तेरा के सुतल बन जा रात सब बाई रोड आइल बाई जागते हम दिन भर ना दिन में लोग से मिलन जुलत होत रहेला और आप सबके एनर्जी कम ना होला। चाहे खाई जा चाहे ना खाई जा 12-12 घंटा 14-14 घंटा हम लोग खड़ा करा दिए थे गाँव तने हनियो लोग एनर्जी चेक कर ले हां वो एनर्जी नापे के नहीं थे जयकारा लागी का लगाए के पड़ी बहुत सच्चा दरबार की हम पूरा दुनिया हिले ले बने रे बोलो है तनी किलो के लेके ये पूछत रहनी हम अकेले बानी लेकिन वो लोग है इतना बने तो हर एक इंसान के स्ट्रांग हो गई। सब लोग अपनी जाने भर में तेज बोले तबे वही प्रेम प्रेम सच्चा दरबार की हाय टोली खाली बोला तनी देखा तने बोला तक ना प्रेम प्रेम ले दुर्गा मैया की 20 पड़त का जी बुझाई आई आंटी जी के आई तरफ से आई पैसा ना आई प्यार आशीर्वाद जीवन आशीर्वाद और रिश्ता से बढ़ के पैसा ना होला।